प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसर चरण में आज भारी मतदान होए के खबर मिलत हे। कहूं-कहूं ग्रामीण इलाका में लोगन मन बिहिनिया से ही लाइन लग के अपन बारी के इंतजार करत हें। अइसने मुंगेली म घलो देखे बर मिलिस, जिहां निर्वाचन आयोग डहार ले ए बार आदर्श मतदान केंद्र बनाए गे रिहिस हे, जेन ह विशेष आकर्षण के कारण इहां लोगन मन बर एक चर्चा के विषय घलो बन गे रिहिस हे। इहां आने वाला मतदाता मन काफी अच्छा अनुभव करत रिहिन। ओमन मन बताइन कि इहां वोट डाल के ओमन मन ला बहुत अलग किस्म के अनुभव होइस। मुंगेली म शहरी इलाका के संगे संग ग्रामीण इलाका म घलो ए दरी भारी मतदान होए हे। लोगन मन बड़ संख्या में पहिली ले पहुंच के वोट डाले के अपन बारी के इंतजार करत देखे गिन। लोगन मन के कहना हे कि सरकार के कामकाज होए, चाहे भारतीय जनता पार्टी के वादा होए, अब ये बात ला अभी फिलहाल समझना मुश्किल हे कि भारी मतदान के असर कोन दल के ऊपर पड़ सकत हे। कुछ लोगन मन के दावा हे कि कांग्रेस के सरकार एक घांव फेर बनही, इही पाय के लोगन मन ज्यादा मतदान करत हें। दूसर कोति कुछ मन के यहू विचार हे कि परिवर्तन के लहर देखे बर मिलत हे, लेकिन ये सब बात के निर्णय 3 दिसंबर के होही, जउन दिन मतगणना करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।